बीरा ना कड़े जा रही है, रोटी पाणी भी कोनी बणाई, खेत में था। हाँ, कड़े जा रही थी, रोटी भी को बणा राखी ने। कड़े की जा रही थी मैं तो, सुनोगे ना खुश हो जाओगे। सुनो तो खुश हो जाओगे, हाँ। इसी के बात से। बाला सेती गई थी। बाला सेती है, बाला ही पाओ तने। बाला माड़ी से, स्याणे धोरै गई थी। स्याणे क्या खातर गई थी? क्या खातर थे? आप दोनों डंडूक से बैठे, औलाद बिना की से न्यू बता दो। फिर स्याणा पै के औलाद धरी से? ये देश बावळा है कि स्याणा धोरै जा से, क्यों कोनी स्याणा धोरै औलाद? खूब से। या मन्ने दुनिया बावळी लागे से, अपना घर का काम करो, स्याणा के धरया से बता, वो तो ठगण का काम है उनका तो। बावळे ना हो तमी, घर भी तो औलाद के सेती चालता, औलाद ते ना होगी तो घर क्यूकर चालेगा? रे तो औलाद तो भगवान की देन से, हो ना हो, बता उसमें स्याणा के कर लेगा? भगवान भगतां का बस में से, सुणे भी गा मेरी बात। अगला न्यू कही से, किते गा बंध री हो ने, वो गतवाड़ा फूक दिए। ले, इस ढाल के काम बताओ से बोल। तो तने के आग लाए तो छोरे हो जाएंगे। ओटी से पक्की। इसा भगत कौन हो गया? भगत कौन के हो गया? लेगी थी मंद वाला। फिर ये अरे पक्की बात से, कईयां ने करके देख राख्या जियो। और तू और बोल्या चाल बे सेती। फिर तू कर देगी यो काम? क्यूकर, क्यों करनी सेती, तू चाल पड़िए, रात ने फूकणे हैं। रात ने फूकणे से बोल। हाँ। से तो करड़ा है काम, इसी बात बताऊंगी, कोई और बात कोन बता दे। ये बता फूकण वाला किसी ने बेरा पाट गया ना, तो आप ही और मारेगा कोई ना कोई। टेम बताया से सही, बावळा क्यों रे, हमें सेती चालिए तो यो काम मैं आप कर दूंगी। कै बजे बताया है? तने बजे बजे इब्बे बताऊं, इब्बे करना से, टाइम बता दूंगी मैं तो, सेती चालिए तो। इब तक आ जाओगे इतनी देर में, इब न्यू कहता यो ठीक कोनी। अरे ठीक तो कोनी स्याणी, फिर के करा, इब तय कह है, अर औलाद खातर तो करना ही पड़ा किम किम। औलाद खातर के करना पड़ जाए, अरे औलाद बिना से भी के, न्यू बता तू। बात तो ठीक कह तू। फिर रोटी राटी बना दियो हूँ मैं। हाँ, रोटी बना ले। ठीक से ना? फिर चाल पड़ूं, मैं चाल पड़ूं, और के करूं? शनिवार ने फूकना है। शनिवार ने? हाँ। आज के बार हो गया? आज बृहस्पतिवार। परसों। ठीक से ना? ठीक से। याद रखिए। फिर यो ध्यान ते काम करना पड़ेगा, कदे नू जाके न। जिस तरह बताई से ने, वो सारा काम मैं आप कर दूं, तू मेरे सेती चालिए बस। तू एक काम कर, बाला ने क्यों ले जाना है? बाला ने काटूंगी मैं, बाला दर्शन को करने उस जगह। अच्छा, आप ही ने चलना है क्या? आप ही ने चलना है। ठीक है ना? भाई, स्याणी ना मानना तो चल लांगे, देवन तो डर लाग गया से, कदे कोई देख ले। ना, तने औलाद कोन चाहिए के? औलाद तो चाहिए से, औलाद बिना के से? फिर तड़के ही बाहर ना लिकड़ा ने, लोग मुंह माथा देख के भी राजी कोनी अपना, नर भाग मिल गए। बात तो ठीक है। फिर? और को तन्ने जीण दे, तेरा तन्ने मारे। हाँ, तन्ने तो खा ली मैं, आधी कर दी। और बांझ लुगाई का के जीणा है? हाँ। ठीक से, तू रोटी बना ले। यह भी कोन मानना है, पण के करे चंद्रपाल? देख, यह भी ठीक है, औलाद नहीं तो किम्मी कोनी, औलाद खातर किम्मी किम्मी तो करना ही पड़ा। चंद्रपाल। हाँ बाबू। हाँ भाई, तू बाहर गया जद भी कोनी बोल्या, इब घरां आया जद भी सीधा जाण लाग रह्या, के बात? तन्ने भी बाबू जक कोनी पड़ा, मैं किम्मी करो, बीच में टांग अड़ानी, अपने बैठ के होका पी ले, आराम ते बैठा रहो रे। अब बेटा न्यू बता, अपना घर का बालक ने जे नहीं बोल रहा है, तो दूसरा ने किसने बोल रहा है? तो तन्ने के करना बोल के ने? ईब तन्ने कर लिया काम करना तो आराम कर ले तू, तन्ने भी जक कोनी पड़ा। बेटा मैं आराम में करूँ, फिर बड्डा स्याणा माणस ने चिंता हो घर की। क्या की चिंता? चिंता हमने से, तन्ने क्या चिंता है? दो रोटियां चिंता है, वो तन्ने मिल जाए सांझी सवेरी। पण तेरी है ना आदत हो रही खराब, किम्मी काम में जाओ, के करे से के नहीं, नू कोन सोचे, अगला के काम जाण लाग रहा से, बीच में टोकना। बेटा, या बात तो तू गलत कह। मैं सही कहूँ बाबू, पर तेरे दिमाग में कोनी बैठे। हाँ बेटा, तू गाभरू हो गया, मैं बूढ़ा हो गया, मेरे दिमाग में क्या ना बैठे थी। फिर एक बात कहूंगा लाडला, जो तू करण लाग रहा है ना, वो गलत करे बेटा। बाबू, जो मैं करूँ ना, वो सही करूँ सूं, कोई गलत कोन करदा। अर ये प्रवचन है ना, तेरे धोरै रख्या कर। हाँ भाई, तन्ने मेरी बात प्रवचन लागे है। फिर मैं बताऊं तन्ने एक बात, आगे पछताओगा, रहने दे, गलत रास्ते नहीं चाल्या करदे। बड्डा स्याणा माणस कोई भी घर में हो, वो कद्दे भी गलत कोनी कहे, राह सिर की बात कहेगा। तो हम के गलत करण लाग रहे ना? किसी का किमे ठा के ल्यावा, चोरी करा सा, जारी करा सा, बता के गलत करण लाग रहे सा? पर तेरे तो है ना, नू लाग रही बे, के करे से, के करे से। एक बार हम ही कोई बढ़िया काम करा हाँ। चंद्रपाल भाई, एक बात बताऊं तन्ने, कद्दे भी कोए बड़ा स्याणा माणस बात कहंदा हो ना, उस बात नै सोच्या करै बेटा, अक बाबू गलत कहै, ठीक कहै, अर फेर उस काम नै करै, जद तो लागै ठीक। तू तो चढ़दे डाण हो गया, अक बाबू तू तो गलत ए कहै, मैं गलत तो एक बै कह्या करै सै, तू तो रोज का खसमाना हो गया, खेत में जा तो टोकैगा, किते और काम जा तो टोकैगा, हैं? न्यू कोनी भाई, आपका काम लाग रह्या, लाग्या रहण दे, तन्नै टेम पर रोटी मिलै ना, ना रोटी मिलती हो तो बता। ठीक सै भाई। हैं? कहूँ तो अक्सर की, ना मानै तो तेरी मर्जी है, ले, मैं तो के कर सकूं? अक्सर की कहते तो बहम पकड़ लिया, हैं? मैं गया था कोई शुभ काम में, बीच में बांझी मारणी। कोनी मारूंगा बांझी भाई, टाल कर दूंगा मैं तो बोलण की, इतना ही तो सै। फिर न्यू है। पर बोलण की थोड़ी, न्यू कहूं सूं ना बोलै, पण हर एक बात में क्यों कुतरणी काढै? के करै सै, गलत करै सै, के गलत कर दिया बता हमनै किसे का? अपणा कमावां अर खावां। कमावै तो खावै, वा बात ठीक सै, राह जावै, राह आवै है। फिर? फिर भाई मैं न्यू कहूंगा, जो बात सै ना, जब बुढ़ले नहीं कहै ना, तो इशारा भी समझणी चाहिए। बाबू, तू इतनी समझदारी बात करै, आड़ै बैठा बैठा खाट तोड़ी जा, खेत में चक्कर कोनी मार आवै, उड़ै डांगर बड़ण लाग रे, नुकसान होण लाग रे दुनिया भर का। ठीक सै भाई, मैं तो चल्या जा खेत में, या एक कसर रह रही थी, आज या ही पूरी कर दी। बाबू, मेरी बात सुण, तू खा पी अर मौज ले, अर तन्नै तेरी घणे दिन चला ली, इब जो मैं करूँ ना वो करण दे, बीच में ना बोलै मन्नै। कोनी बोलूं भाई। हाँ। ठीक सै। हाँ, अपणा बैठा रहा कर आराम तै। अरे निरभाग, मैं तेरे भले की सोचूं हूँ, तेरा बुरा कोनी करदा। आँख खोल ले। इसनै भी है ना दिमाग खराब कर राख्या सै, किन्नी कर ल्यो, बीच में फच्चर ठोकणी, न्यू कोनी अपणा पड़्या रहूं। क्यां तै ऊंचे ऊंचे बोलो थे? ऊंचे ऊंचे के, बाबू सै ना, इसका जक सै। है ना, अब डैण नै बीच में टांग अड़ाणी। कित्ते जाओ, कड़ै गया था, यो काम गलत सै, फलाणा। मखा के चोरी चारी करां हमें? सही बात है। के गलत काम कर दिया बता? हैं? न्यू कोनी, अपणा दो टूक खा लियो, पड़्या रहूं खाटली में। है कि सांस बंद कोनी हो, मैं इस तै डरती ओट में गई थी, बेरा कोनी पाटण दिया। जे इसनै बेरा पाट जाएगा, तो रांधण खाण मचा देगा। रांधण के खाया पिया काढ लेगा, ये तो इसा सै। इसनै तो हर एक बात में न्यू सोच ले भाई, के करै सै, के नहीं, खेत में जा तो टोकैगा, किते और काम जा तो टोकैगा। सूंघी जागा सुगनी। हाँ, न्यू कान लगाए रहा, न्यू कोनी राम के नाम ले लूं। हाँ, हाँ। बुढ़ापा सै। कौण के करण लाग रह्या सै, कौण कड़ै जा सै, कौण के करै सै, बस ये लागी। मैं भी बाहर लिकड़ूंगी, जो पैड़ गिणी जा, बता दे इसनै के मतलब। सबकी, यो औरां की भी, बाहरल्यां की भी उलाहणे कई आ लिए। आई जावा। लो, टोकी जा सै, तू कड़ै जा सै, के करैगा? वो तन्नै के मतलब सै, अगले किम्मी करो, कड़ै जाओ। कुआं में पड़ेगा देश न्यू का, तू जिएगा एकला न्यू का, न्यू का ध्यान है। जिद रोळा हो रह्या था, मैं धमकाऊं था, अब तन्नै मखा जक कोनी पड़ै, हैं? ना, इन्हें ठीक नहीं खाणे दाऊं टेम पर, रोटी क्यों खाणा आराम तै? अर दो घड़ी खेत में जाया, नरम जाया, और पड़्या बाण तोड़ी जा। खेत की कह दी तो बोले, या एक कसर रह रही थी, या और पूरी कर दी, बोल। क्यों, के हो रह्या न्यू का तेरा? दाऊ आटा कट्टा पड़्या न्यू का। दाऊ सै खेत में तो जाए इसका सै, हम के बता इस पै हळ बुहावां। खेत में जाइए ना, वाए बात है, लोगां की पैड़ कौन गिणे है? हाँ, अरे। फलाणा इतने चक्कर काट गया, धकड़ा इतने चक्कर काट गया। दरवाजे में बैठा बैठा न्यू जो। वो लिया के पलंग दे दे। हाँ, यो लिया सामान दे। ले, ठीक सै। हाँ, दिमाग तो खराब कर दिया। ओ यार, दे, पड़्या रहने दे। ठीक सै, पड़्या रहेगा। न्यू करी जाएगा, इसका तो है ना, आदत हो रही सै बिना काम की। साहब, यूं ही घेर देंगे ऊपर तली। के करण लाग रही है तू? के करण लाग रही है? देखियो ना मैं। यूं ही घेर देंगे ले लिया के ने। के घेर दिया? ये के घेर दिया, ये हेलमेट है। ये भी लागी रही तो देख, छोरे ब्याह लिए, बहू आ गई, बहू पै काम करा लिया कर दे। मौज होगी तो। बढ़िया, भगवान ने इसी सुणी अपणा तो। खूब दे, मैं को थी ने। हाँ, दो छोरे दे दिए, दो बहू। बहू होगी, मौज होगी। बस। ये कोई कहानियां कोनी। ये तो राजी है ना तैं? तैं राजी कोनी, मैं तो हाँ, मैं तो खूब राजी छूं, मैं तो। बस तो तेरे तो छोरे होगे काम करणदार, मेरे बहू होगी। हाँ, तो तू भी लागी रह काम का, करवा कर बहू भाई काम। आपे कर लेंगी। इब तो तू बैठी राज करे। राज तो न्यू का करे, माड़ा मोटा करूंगी, बाण पड़ेगी बहू ने, एकदम बैठ जाएंगी तो बहू भी न्यू सोचेंगी, आऊंगी देख ली डाल दिया ने। हाँ, फिर भी न्यू है, बाण घेर ले, पाछे उन न्यू आदत हो जाएगी, अब माँ तो कराए सै, अपणे की आंट लाग रही सै। मेरे तो न्यू है ना, ज्यादा तो इसकी बुढ़ली ही रह सै। इसका तो मन घुसो, न्यू घाघरा साठी अर बुद्धि नाटी। बहुआं में भी नुक्से मारण लाग्या बहुत। बता इसने के करणा सै, न्यू कोनी आराम तै बैठ्या रहूं, पण इसने जक कोनी पड़े। इसी बात कह देगा, बहुआं नै भी धरी जा अर उठाई जा। ले, आप इनका दवा तो कोई बात कोनी। ये बहुआं नै कहण लाग्या, शर्म कोनी आवै इसनै भी? शर्म क्या हो, इब न्यू लगा लियो, आप ही तो कुहाई जांदे। अर बहू क्यों कुहाऊंगी? तड़के स्यामी हो तो क्या बड़ांगे? और? इसनै समझा डैड नै कि मान जाती हो। इसका दिमाग में कोनी आवे बात है, कह बे कर। ले बेटा, ले चा पी ले। ले। देख्या। और? ए, उसनै और दे आइए, तेरे दादा नै। दे ले, के बढ़िया बालक आए सैं, हैं? और? बैठे न, चाह पाणी, रोटी, अरे, सारी चाह का न्यू बेरा पड़ जाए ना, चाह बना के दे दी, तो एक लोटा रहेगा। रे। ओ चाह कर बनाई, ओ न्यू कर करया। स्याणी, मन्नै लागै है बाबू दिमाग डिग लिया। ज्यूं ज्यूं बूढ़ा होंदा जा ना, ज्यूं ज्यूं निस्तरदा जा है, किते डॉक्टर नै दिखाणा पड़ेगा मन्नै तो। मैं बताऊं, किते डॉक्टर कै कोनी जाणा, यो जाण गोला, समोल्यां तोड़ करया। इधर दो चार लुगाई बैठ जाओ, काकी ताई, शाम ताई कोनी उठे, रोटियां की कोनी कहे। कोई ना, मैं फेर कहूंगा, कह जा तन्नै जक कोनी पड़ेगी, क्यों किसे नै कहा करे सै? तड़कै आप ही तो ओट ली बहू, क्यों ओटेंगी? इसनै इतनी कह दिए, न्यू कह, बाबू, रोटी खाणी हो ना टाइम पर, रोटी तन्नै मिले। अर बहुआं नै कह दिए, न्यू कह, या तो सुण ले बड़णी तो, छोटणी सुणे नहीं, तेरे स्यामी बोल दिए ना, तेरी इज्जत के रहेगी, न्यू कह। और मैं बैठा रहा कर, न्यू कह, आराम तै। मैं देख माला भी ल्याके दी थी, वा फिर ना कड़ै धरती। मैं बोल्या, तू माला फेरण का टाइम आ गया तेरा, माला फेर। मैं बूझी कड़ै है वा माला, बोल्या, वा मेरे तो याद कोनी कड़ै पड़गी। इसनै तो सती ल्या दियो, किम्मे आट कोनी सै, माला के थापा सी हो। चाहे बेल ल्या दे नै, किम्मे परवाह कोनी सै, राम का तो जड़कै कोनी नाम, राम का नाम ले कदे। इसका जबान पे कोनी आवे। यार, भुगतना पड़ेगा स्याणी हो। दुख थोड़े दुख घणे जगत में, या दुनिया। दादा, होका भर ल्याऊं के? ना, रहण दे, बैठ जा। होका तो भर लिया था मैंने। भर लिया था? सुख थोड़े दुख घणे जगत में, के भोगे बिना सरै राणी, अर या दुनिया दुखी फिरै राणी। दादा, के बोला तू? मेरे तो समझ में कोनी आई, फिर बता। अरे ऊपर तै हो बेर चीकणा में गुठली पावै है, अर जिसनै जिसा करतब करया वो उसा पावै है। मेरे तो या बात भी ऊपर कै गई। ऊपर कै जाए बेटा। चल दादा, सारे नै छोड़, तू न्यू बता, फेरा पै कोनी दिख्या तू मन्नै पाटड़ धोरै? बेटा, उड़ै मेरा के काम, अर दूसरी बात, भगवान के घरां न्याय कोनी। अच्छा दादा, तेरी गोलमोल बात मेरे किम्मे समझ में कोनी आंदी। बेटा, ये मेरे समझ में कोनी आंदी, मैं के कहण लाग रहा हूँ, तेरे कड़ै समझ में आवे। तू जो बतावै ना, खुल के बता, कि मन्नै बेरा कोनी पाटता। अरे मन्नै, तू खाट पे बैठी ऑर्डर मारी जा, देख तेरे आच्छे तो पोते हो रे, अर आच्छे ब्याह गए। तेरे बरगा खुशनसीब आदमी सै? ना भाई, मेरे बरगा खुशनसीब धरती पर कोई कोनी। मैं तो न्यू मानू हूँ कि या खुशी मन्नै थ्याई क्यूकर? कड़ै तै आई है, समझ में कोनी आंदी मेरे तो। अरे। के बोल रहा था फेर मेरे तो? हाँ, अच्छा, तू न्यू बता किमे काम धंधा पकड़ ली बे, ब्याह दिया, थ्या दिया? हाँ, तो फार्म भर रखे हैं, शायद इब काल बात बण जागी, पेपर दे के आऊंगा मैं। चलो, पेपर दे आ और किते नौकरी से लाग जा, अपणे पां पै खड़्या हो जा, दो पैसा सार्थ हो जाएगा घर में, है ना? हाँ, ठीक सै दा। और स्याणे माणस कहा करै, बोल्या करते गेल्या करया करै, के पाप पुण्य तै डरया करै, है ना? काम करया करै, मैं न्यू कहूँ, न्यू आलू डालना देखा। के करा दादा, तू हर बात पे साकी सी मारी जा, मन्नै तो समझ में कोनी तेरी बात। मैं किमे साकी के रहा, कित की बात तू कित बोल दे है? किते कोनी बोलता मैं तो भाई, मैं तो सीधा बादरा बोलूँ, मैं क्यों पढ़्या लिख्या हूँ, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, कि मैं जबान पै आवे बक दूँ हूँ, जबान पर चले जाने में। बूढ़ा आदमी का दिमाग बालक बरगा हो जाए, के बेरा के बके जाए, घणा ध्यान नहीं दिया करते। ठीक सै, तो मैं तेरे खातर रोटी ले आऊँ। हाँ, ले आ। न्यू कह रोटी ले आऊँ। ले आ बेटा रोटी, इब रोटी खावांगे उठ के। सुणै के? हाँ, के कहो थे? ये माखी बहुत घणी होगी। गर्मियां माखी होगी। मैं न्यू कहूँ था, दादा नै रोटी घाल के दे दे। बस इब घालूं ए थी। ठीक सै, तो घाल ले जा। ठीक सै, लासी मांगे था के दादा? हाँ, लासी भी दे दिए। वो तो बेरा सै, निरा चटोरा है। के था? माँ की। किमे ना ला, रोटी का कहूँ था मैं, दादा नै रोटी दे देगी। रोटी बेटी टाइम पर दे दिया करे, और माड़ी सी वार हो जाए तो रात दोन खान माँ, माँ, बस 2 मिनट रुक, मैं इब्बे लाऊं घाल के। टाइम पर दे दिया बेटा, 2 मिनट की, उसका तो 1 मिनट लेट हो जाएगी ना, तो उसका बर्दाश्त कोनी हो भूख। ठीक सै माँ, गरम गरम रोटी पका के दे दूँ। हाँ, दे दे। आए माँ, मेरे एक बात कोनी समझ में आई। मैं छोटा सुणन लग गया था, अब 25 साल का हो गया सुणदा सुणदा। हाँ। हर बात पता नहीं क्यों मारी जा दादा। बेटा, मैं बताऊं क्यों मारी जाए? पहली बात तो तामी होए रे, जिद का न्यू करे हैं, सुहाणे कोनी। कोई तो राजी हारे पोते हो जिद, जिद भी भुंडा मुंह करी बैठा रहंदा। तेरी दादी मरिया पाछे वो दिन सुणन लागी थी मैं तो, भगवान का न्याय कोनी, भगवान का न्याय कोनी। इब दादी मर गई तो मेरा के जोर सै बेटा उसमें? ये मैं होक्का भरण खातर गया था, तो तू चार साकी कह गया बीच बीच में के, मेरी सारी ऊपर कै गई। बता दे। बेरा कोनी इसका के तो मन में सै, के बणा देड़ी जैसे। इसकी तो भगवान नै बेरा बेटा, ना किसे आगे यो न्यू बतावै, भाई मैं न्यू रोऊं सूं, करमां नै मेरा। तो बूढ़ा आदमी नै अपनी रोटी खावै और मौज लेणी चाहिए। फालतू बातां किया नहीं जानी। और कोई बैठ जा, होक्का भरा जो तू। ले भाई, भगवान का घर न्याय कोनी। यो बेरा नी भगवान बणना चाहवै सै, के बणना चाहवै, बेरा कोनी बेटा। अर करी जागा, तेरा के ले, तू क्यों गौर करया करे है? बकी जागा। क्यों, मेरी दादी घुड़की ना मड़गी थी के ले? बेरा के इसनै बेरा, मन्नै के बेरा इस बात का। वा तो गई स्वर्ग में, यो बैठ्या सै उरै म्हारी छाती पे चढ़ा। इसनै को मौत आवै नै। के राखी सै खोटे। इस ताली बात मारी जा ना, मन्नै तो जब बोझ सा लगण लग जा। अरे हमी भी, म्हारी छाती सरावै तो इसनै उठ राख्या मैं धींग नै, दिन रात आडे खुट्टे रोपी जागा। कदे सुथरा नहीं बोले यो आदमी कदे भी। अरे दूसरा नै कहा तनु कदे उल्टा सुआ हो कोनी। अरे एक बात और है, बाहर का आदमी कोई आ रहा हो ना, हाँ, जब ज्यादा सुणावै। हाँ, जद घणी करे सै, बेइज्जती करे म्हारी हो। तेरे बाबू की सुहाण कोनी, एक सही हो, इसनै भी देख के राजी कोनी, है ने भी नहीं सोचा मर जा जानी हो। बता अड़ै क्या हमला होगा यो। कौन ठीक समा दे दे रोटी राटी घाल की बूढ़ा आदमी नै। हाँ, किसा बुड्ढा सै, इसा बुड्ढा तै तो भगवान बचावै, घाल दे, फिर पटा पटा करेगा वो। हाँ दादा, तेरी तो मौज होगी, टाबर भी हो गए, तेरे पोते भी हो गए, फिर किस बात की टेंशन? असली टेंशन तो इब्बे होगी बेटा, तन्नै पूरी स्टोरी सुणी तो कोनी है। इस कहाणी के है, के आगे रोला होगा, हैं? इबे तो तन्नै हंसदा खेलदा परिवार देख्या है, तन्नै न्यू तो बेरा ही कोनी आगे होया के। पूरी बात सुणा जब तो बेरा लागेगा। फिर दादा, पूरी बात बता मन्नै। पूरी बात बता दी। हाँ। एक बात तो सुन ले। हाँ। पूरी बात तो बता दूंगा। फिर तो कदे तन्नै घर के पीटैं, न्यू कदे ओड़ा बूढ़ला तो जाए बैठ गया, अर घर का काम का ध्यान नहीं कोनी दिया। दादा, जब तक तेरे दो बैठे हमने, इतना में कोई मैं क्या कोनी। तेरा नाम लेके आयो घर का, घरां। हाँ, मैं दादा धोरै जा बैठूंगा उड़ै। ये मेरे तो दादा सै नहीं सकी, ये तू ए है, तेरे धोरै बैठ जाऊं मैं। या बात तो ठीक सै, मैं नटदा कोनी, मेरे धोरै तो बैठ जा। फिर न्यू घर का काम भी जरूरी होगा। ना, मैं घर का काम किए तो किराया डाकर पानी पिया था। इस शाम ने बार खेत में जाकर ना देख आऊंगा, चाहे आऊंगा फिर मैं। तू बता दे मन्नै। बहुत लंबी कहानी है, टाइम बहुत घणा लागेगा, ये शुरू भी कोनी हुई है। कोई बात कोनी दादा, मैं रोटी राटी खा के आ रहा हूँ। चलो ले भाई, ठीक सै, ले सुन भी तो आ गई। बता दो। के करण लाग रही है? के करूँ थी? घर में काम तो लाओ कि मैं काम है कोनी मन्नै। काम तो करना ही पड़ेगा फिर। थम तो पूरा पांडा छुटा कर चले जाओ, थारा तो सही पांडा छूट रहा है। काल नै एक बात बताओ, न्यारे होवांगे। न्यारे? हाँ, काल नै तो न्यारे क्या तेरे? न्यारा तो होना ही है, किसी बात करण लाग रहे हो थम? ना, ना, बावली बात ना लगा दे, ठीक सै। बावली बात आ रही। के कहेंगे लोग, अक दो दिन ब्याह होए हैं, ये न्यारा कन चल पड़े। मैं इब्बे कोनी कहती, काल नै टेम आण पर थम न्यारा भी होगा। काम करण नै मैं ठहरी हूँ, रुपये देण नै थम ठहरे हो। तेरे तो दिमाग में खराबी हो रही है। मेरे बिना काम के। मेरे दिमाग में किम्मे खराबी कोनी हो रही, तो? मैं सही कहूँ। इन रुपया नै थोड़ा बचा के चाल रहे हो, फायदा में रहोगे। एक घर की जरूरत भी पूरी ना करोगे। मैं थमने घर की जरूरत पूरी करण तै ना नाटती, काल नै फ्यूचर नै भी देख लो अपना नै। तो इब साफ साफ बता चाहोगे, हम टेंशन ना दे, पहले बहुत टेंशन हो रही है। मैं थमने टेंशन कोन दे रही, मैं सिर्फ थमने या बात समझा रही हूँ कि जितना खर्चा थम घर में करो ना, तो उसतै आधे रुपये देने लग जाओ, सारे रुपये मत दो घर में। थोड़े बहुत ही बचा के चलांगे ना, जब भविष्य में काम आएंगे। बाबू मेरे पीसे मांग ले, मन्नै किस तरह नाट जाऊंगा बाबू नै? तो थोड़ा बहुत दे दो, न्यू थोड़ी है कि थम सारी तनख्वाह पकड़ा दो। यार, उन्नै पढ़ाया हूँ, लिखाया हूँ, इतना करया है, मेरे खातर करया होगा। उन्हें कारण उठे खड़्या हूँ मैं इस पायां पर। हाँ, पायां पर खड़ा हो, थम अकेला खड़ा हो के? घर में और कोई माणस कोनी? फिर के बात होगी, भाई मेरा है वो भी। तो भाई थारा है तो कमाण नै कौन है? वो तो खेत में लाग्या रह है। फिर वो खेत का काम कोनी होंदा? तो 6 महीना में आओ खेती, इतना खर्चा थारा सारा थारी तनख्वाह तै चाले है। साले फाड़ दिए बतर तो अपन के चिंडी चढ़ रही है आज। मेरे के चिंडी चढ़ी, थमने मैं आराम तै बैठ के समझाऊं बस। ठीक सै, समझा लिया। बेरा ना थमने माननी तो है ना मेरी बात। के मानू, कोई मानने की बात तो मानी भी जा, हिसाब से बात होया करे। तो हिसाब से नहीं करण लाग रहे, के मैंने गलत कह दी? ठीक सै, तन्नै ठीक लागे ना तो न्यू कर ले। मन्नै तो थारे तै बता दी जो मन्नै ठीक लगा था, ये बात करना थमने है। मैं तो तनख्वाह तन्नै ही दे दूंगा, बस राजी। मन्नै भड़क कोन चाहिए रोज के रोज, टेंशन कोन चाहिए। ठीक सै। जा चाय बना ले। ले आऊं। तो ये कर दी। और टेंशन थोड़ी रहे इसकी, और भड़क ना। के हो रहा है इसका? बेरा ना क्यां कै लाग रही है, छोटनी हवा लकड़ के आई है ना। मुस्कान है, उरा। हाँ। बेटा, उरा बेटा। हाँ माँ, बोल। बोलणा न्यू है बेटा, घेर में कुणसी कोन गई, आज सारा काम पड़्या घेर आला। अर मेरी तबीयत ठीक कोनी आज। तो माँ, ये मैं लत्ते सुखा के आई हूँ ऊपर, उसने कह देंदी खुशी ने। आए, वा भी को गई ने, इन्ने तू भी को जाने। मेरी तबीयत ठीक कोनी, कदे तन्ने सोच्या करो तामी। आज माँ की आसंग कोन तो संभाल लिया करो ताम भी। तो माँ, मैं खाली बैठी सूं के, मैं काम करण लाग रही हूँ सारा, उसने कह दिया करना है, वा सारी हाण फोन में बड़ी रहवे। ये कुणसी ने कह दूं, उसने कह दूं, तेरा नाम ले दे, तेरा नाम, तन्ने को तो तू उसका ले दे से। मिलजुल के काम करे ना बेटी, सुथरी लागो। माँ, सुबेरे भी 8 बजे उठे है वा, और मैं 5 बजे उठ के सारा काम कर लूं। आंदी तो उठदी न्यू कहवे कि चाय दे दो, के तू कह माँ धमका के रखा कर उसने। हाय, तन्ने मैं धमका दूं तो सुन लेगी मेरी? तो माँ, मैं तेरे बिना कहे सारा काम करूँ सूं ना। तो काम वो भी से बेटा अपना है, और उड़ै आला ना करो तो चाय क्यां ही पियोगी, और कड़े दूध पावा तो अपने कान ने। ए माँ, मन्ने नी बेरा, मेरे पे कोन जाया जा घेर में, उसने कह दे महारानी ने, कड़े वा। हाय, न्यू सर जा के न्यू कही। तो माँ कर लेगी किमे, बैठी बैठी क्या करेगी वा? ए, तू वा कर ले घर आला, तू घेर आला करया ना, मैं कह दूंगी उसने। अच्छा, सारा कर दिया मैंने घर आला, उसकी बाट देखूंगी के मैं? हद होगी भाई, तमने तो कुणसी ने कह दो चाहे यो ही जवाब मिला है। माँ, तेरे जद बेरा है कि यो ही जवाब मिलेगा, तो तू खुद कर लिया कर ना खड़ी होकर, तेरे के हो रहा है? हद होगी बेटा, तमने तो दोनों तो यो ही जवाब रहा है, अपनी जिम्मेवारी भी संभाला कर थोड़ी बहुत। तो माँ, सारी जिम्मेवारी म्हारे ऊपर सौंप रखी सै के? हाय, तो तन्ने शर्म आनी चाहिए, न्यू तेरे के हो रहा है, न्यू भी बोल्या करे के सासू लागूं मैं तेरी। तो माँ, तन्ने भी शर्म आनी चाहिए, उसने भी कह दिया कर किमे। मन्ने तो शर्म कड़े होती बेटा, जब तमने कह दियो और कुहा लियो, मेरी तो शर्म उतर ली। ना माँ, तेरे तो मैं मरती बतांदी रह काम, उसने किमे कोनी कहवे, उसके इसा के हो रहा सै? आए, तै इतनी देर में सेती जाकी, इतनी देर में तू घेर में जाके आधा सुद का काम करा बेटा। माँ, तू मेरी बाट देखे थी, इतने तू जाया करी आंदी, ठीक है? हाय, मैं करया जाऊंगी सारी उम्र, थारा क्या सुख देखूंगी मैं? तो माँ, थोड़ा बहुत करेगी तो सही रहेंगे, ये गोडे चलते रहेंगे। मेरे तो गोडे टूट लिए, तेरी बात सुन सुन के बेटी, गोडे कड़े चलते रहेंगे। मन्ने ऐसा के कह दिया माँ? और इसते पहले तू कह भी कहेगी। वा किसे सच्ची कही है, सच्ची बात कह दी, राख मांगली मारती। हाँ, ठीक है बेटा, सच्ची तो हम कह जाणो सो। सच्ची कहूँ माँ, और के गलत कहण लाग रही सूं मैं? ना, गलत तो मैं कहूँ हूँ, जो काम की कह दूँ। तो एक कोनी माँ, दो सै, बराबर का काम दे दे, सारे दोनों मिलकर, मिलकर कर लांगे। हाय, काम भी बंडे जा कर ये करा, वे तू कासण मांज, तू रोटी पो, कौन सी अलगी है वो कर लिया रे बेटा। अलगी? माँ, वा अलगी कोनी रहवे, उसने तो यूट्यूब, इंस्टाग्राम इनमें बड़ी रहेगी, वा तो अलगी है ही कोनी, सारा दिन कोनी, ना सारी रात। तू क्या का नाम ले, मन्ने तड़का भी कोनी बेरा, क्या मुस्टे वो डोबरे कोनी होंदे, एडिट बड़े फोन है, उनका नाम लेऊं। ठीक सै बेटा, ले लियो, कर लियो, थारा जी करे तो कर लियो, ना जी करे तो टाल कर दियो। ठीक सै माँ, उसने कह दिए। कह दी, तन्ने तय तो कर दी, पाड़ दी काई तन तो। ए माँ, मेरे गेल्या माथा ना मारे, मेरे पे टाइम कोनी इतना तेरे गेल्या माथा मारने का। ठीक है भाई, माथा भी तेरा तो घणा चौड़ा हो गया ना। 24 या 17 ले ली, दोनों माथा के ले ली। इतना जल्दी तो मौसम भी कोनी बदलता, इतनी जल्दी लोग बदल जाए। के बड़बड़ाण लाग रहा बाबू, तू भी एकला बैठे बैठे? मैं किमें बड़बड़ांदा भाई? हाँ? मैं किमें बड़बड़ांदा किसे ना? मैं तो अपना, तन्ने कही थी ना कि बाबू दो रोटी खाया कर। हाँ। बस दो रोटी खावां। फिर बोलण लाग यार, मन्ने सुणन लाग रही, फिर एक बात गया फलाना, के मौसम बदल गया, तन्ने किते बादल दिखे हैं? अरे, ये पहले सर्दी थी, अब गर्मी आएगी, आगे फिर खरसा आ जाएगी। फिर ये तो तन्ने 80 साल हो गए देखते ने, के नई बात सै कोई? 80 साल हो गए, वो बात तो ठीक सै। फिर मैं न्यू कहूँ, मौसम भी अपना टाइम पर बदल, लोग पहले ही बदल जाए हैं। तू इन मौसमां ने छोड़ दे, राम के नाम ले ले, मेरी बात सुन। घर में आ रही है दो दो बहू। अच्छा। हैं, या तो छोड़ दे, हम तो सुन ली थी, ये बहू बेटे कोन सुनेंगे? बहू बेटे क्यों, तू बहू बेटा कोन मेरा? अरे मैं तो सूं, पोते की बहू सै, वो कोन सुनेंगे, अर ना पोते सुनेंगे। ना सुनेंगे तो टाल कर देंगे, नहीं और क्या हुआ? कहना तेरे जक तो कोनी पड़े, बैठे बैठे भी उनने सारी सुने सै, वो बहरे कोनी। अरे भगवान का घर न्याय कोनी, किसी बात करे तू? के न्याय कोनी, सब किमे सै। आजकल तो पाप फला है। हाँ, पाप फला सै। तन्ने तो ये आडी बात आई जाए सारी आण। न्यू कोनी, अगर न्यू कोन का भगवान ने बढ़िया काम कर दिया, सुथरा काम जच रहा सै, हैं? और भाई भगवान का घर न्याय सै, न्यू को कहना। न्याय तो सही कोनी, न्याय अच्छा। होंदा तो न्यू होंदा के? न्याय सै, दाऊ तेरे क्या ही कमी सै, पर तन्ने है ना, बेरा ना के कुतरनी ला रखी सै, और तेरे कोई सी कह देगा ना बहू, जी डटेगा तू, इतना डटे भी कोनी। बहू मन्ने क्यों कह देगी, बहू ने मैं के कहूँ? हाँ, फिर एक बात कहूँगा भाई, न्याय कोनी भगवान का। देख ले, बात ने कह भी गया, और न्यू कसम कहूँ भी कोनी, चाला पाड़ दे बापू तने, छाती पे पां ला दिए। भाई, छाती के पांच अंदरपाल, मन्ने किमे कोनी ला राखे ना, मैं तो अपना बखत काटूं, दो रोटी खाऊं हूं और हरी के गुण गाऊं सूं। बखत कोनी काटदा, बखत तन्ने काटे सै। तेरे तो जबान ने बहुत घणी, तू चुपचाप क्यों बैठा रहा करे ना? एकला भी बरड़ाई जागा, अर कोई आ जागा उस छेती, मैं न्यू कहूं तेरे सिर में दर्द कोनी होंदा के? हाँ, ठीक है भाई, मैं बरड़ाण का ही रह गया, क्यों काम की बात तो मैं कहंदा कोनी। के काम की कह सै? भगवान ने कोसी जागा, औरां ने देखी जागा के। अरे, अणबोल वो है सै, वो किमे कहंदा कोनी, उसे ने कह सके है माणस। जब माणस ने कह बराबरी है तो लठ मारे जर मटाए के, इन्हें कितनी गाळ दे ले, इसका कोई पांट हाँ, तू या कोई सोचे ना, फिर कोई न कोई ऐसा लठ मारेगा, हमने भी कन हो जाएगा। तो किसे माणस ने तो मैं कहंदा ए कोनी, मैं किसे ने कहूँ, मैं तो ऊपरले ने कहूँ, ऊपरले की मेरी बात हो। ऊपरले ने क्या खातर कहे, ऊपरले ने के बिगाड़ दिया तेरा? मेरा बिगाड़ रख्या वो मन्ने बेरा, तन्ने के बेरा? तो मन्ने बता ने, तू के बिगाड़या है? तू के करेगा? मैं के करूंगा? हाँ। बेरा तो पट है। ना, छोड़, सारी बात नहीं पूछा करदे। जा तू, सारी बात नहीं पूछा करदे। काम तो सै, काम तो करण कोन दे तू। अरे रोटी राटी बना रखी है, बहू ने खा ले जाके, घणा शौक ठा रहा है, मन्ने बेरा है, सारी बातां बेरा, मन्ने टेम मार दे तू। तन्ने क्यां का बेरा, क्यां का कोनी बेरा, तन्ने बेरा सै बस बात मारण का। हाँ तो बात तो मारनी पड़े है, ये बातां का तो रोला सै। बातां का रोला सै, अपना चुपचाप रहा करे। अच्छा। हाँ, तड़के कोई बाहर का सुणे और सुणे, ये भीतर सुणे, हैं? तन्ने तो कोई किम्मी कोनी कहे, कांस तो मेरे जीन हो जाएगी। ना, ठीक सै भाई, ले। कोनी कहवांगे। हाँ। गाबरू, कोनी कहवांगे, जा कर ले काम। आराम तै रहा करे। ठीक सै। किसे ने सही कही थी भाई, अक बोले ऐसा वक्त आओगा, अक बात बात में बेटा बाप नै आंख दिखाओगा। आज वो टेम आ रहा है। देर हो गया आज तो। ओहो, इब के करण आई सै? काम करण आई, और के करूँ थी? के काम करेगी? सारा मन्ने कर तो दिया, डांगर अंदर बांध दिए, ठीक सै? तो डांगर तो भीतर बांधे हैं, थान बुहार दूंगी मैं। ओ, बुहार देगी, सारा बुहार लूंगी मैं, ठीक सै नी? तो मैं घर का भी करके आई, ठाली ना बैठी थी घर ने। के करके आई घर का? क्यों झूठ बोलण लाग रही सै? क्यों झूठ ना बोलती मैं? के बोले सै? अरे मैं उठ झाड़ू पोछा मार के आई, रोटियां की तैयारी करके आई हूँ। ए, घणी झूठ ना बोले, सारा किमे मैं कर ए आई थी। अच्छा, जब तू सारा किमे कर ए आई थी, तो म्हारी दो रोटी बनाने में तेरे जोर आवे था के? क्यों, के बात, तेरी नौकरानी लाग रही हूँ, बना ले और खा ले। तो जब भी तो मैं बना के आई ना, तेरे भरोसे कोनी बैठी, मन्ने बेरा था तेरे भरोसे तो हम भूखे मरने हैं। क्यों, के बात है, सारा की बनाऊं नहीं उतारे, दो जियां की कोनी बनाई मैंने बस। तो ये तो तू पैच लगावे है, जानबूझ के करे ये चीज तो। आगे तै जो मैं तेरे गेल रल मिल के काम करवाने लग रही ना, इस पे और कांटा मारूंगी। मार दिए फेर, कोई तेरे भरोसे बैठी सूं मैं। भरोसे ही बैठी है, जब आधा काम कर राख्या घेर का तने, इब नू सोचे आधा वा कर लेगी, मैं तो जाऊंगी यार, निफराम होकर सोऊंगी। क्यों निफराम होकर सोऊंगी? सारा करके आई थी, ठीक सै नी, घणी झूठ बोलने की जरूरत ना सै। झूठ तो तू बोलने लग रही, बना फद्दू रे। ए, घणी फालतू बोलने की जरूरत नहीं है, नी ना पकड़ के चोट्टा गाल में घुमा दूंगी। हाँ, मेरा बटेऊ कोनी, मेरा खसम कोनी। क्या कर लेगा तेरा खसम? इसा वो निठल्ला है। निठल्ला क्यों है? नौकरी लाग रहा है, समझ में आई? उसकी तनख्वाह तै थारा घर चाले है। क्यों चाले सै? हम मेहनत करन लाग रहे, वो कोन दिखदा? के मेहनत करो, थारी तो 6 महीना में जाके फसल दिखे है। 4-5 महीने तुम्हारी तनख्वाह चलती होगी घर में। मेरी बात सुन पहले तो। हाथ ना लगावे। मुंह पर रैपटा मार दिया ना, बांगी हो जाएगी। बस ये है, मुंह पर रैपटा मार दिया। ये भैंस राखे, इनका दूध बेच डेयरिया में देखा हुआ है, कौन चलावे घर का खर्चा? हैं? दूध कौन काढे? बेरा सै तन्ने? तो फिर इनका रसोई का सामान खत्म है, पर क्यों मांगा करो थम? कि सामान लेना, के सामान ले तो क्या हमने 2000 रुपये दे दो? मेरी बात सुन, घर में रहना, रहवे ना, तो खर्चा भी देना पड़ेगा। तो खर्चा देने लाग रहे हैं, तो फालतू में बहस करने की मेरे तो जरूरत नहीं है। तो आंगली नीचे करके बात कर, ठीक सै नी? ये आंगली ना दिखावे। और अपना जा, लिकड़ जा अड़े तै। लिकड़, तेरा घेर कोनी हो, समझ में आया? आधा हिस्सा मेरा भी इसमें। तो तेरा भी कोनी, ठीक सै नी, बराबर का हिस्सा है। करे जा, मैं तो एज my थी, मैं अकेली दुखी होगी, उरा के जाता रहे। ले कर ले फिर, कर ले, ठीक सै, पड़ जाओ ना। धक्के मार के जा है, इसने तो मैं घर ना जाके बताऊंगी, मैं भी घेर का काम नहीं करती। ना मैं टांग दे सै। के हो गया, के हो गया? कोई तो नीचे नहीं डट जाया करो। सारा घर का काम करके गई थी, ओड़ा पहुंच गई, ओड़ा मेरे गैल लड़न लग गई। कौन है? तेरी बहू छोटनी। हे भगवान। इसी इसी बात कहवे, मैं मारे टुकड़ा पलो तम। ला बता। मन्ने के कह दी? घणी ना फालतू ने बोलने की जरूरत नहीं सै। फालतू तो तू बोलने लाग रही है। मन्ने के कह दिया था, तू बता पहले तो। उठे धक्के मारे थी, आंगली मरोड़े थी। तेरी। अच्छा, तू हाँ। बोली। हाय। अपनी कोन बता, तू अपनी बता ना। तो गलत की कही मैंने? ए हाँ, तो बेटो। सही है कही। हाय, मेरी भी सुनोगी? बोल माँ। उड़े लोगां ने तमाशे दिखाए ही। माँ, हाँ? तमाशे इसने दिखाए, मन्ने कोन दिखाए। मैं तो चुपचाप अपना काम करवाण गई थी उठै। अच्छा। न्यू बोली, ईब क्यों आई है, जब सारा काम हो ही लिया तो? तो सारा काम हो ही लिया था। खाण खुआणे बाकी थे। हो लिया तो बोल बाली आ जाओ, रोले क्यों मचाए उड़े? माँ, नू बोली, मैं रोटी कोन बनाई, के बात? हाँ। मैं नौकरानी लगा रखी सूं के उरे? नौकरानी कोई कोनी होंदा बेटा, आपके घर के काम में मैं भी तो काम करूँ, इसका मतलब मैं भी न्यू कह दूँ नौकरानी सूं। तो माँ, मैं कितनी जल्दी उठूँ या कितनी वारी उठे, तने कदे किमे कहा इसकी आज तक? वारी उठ के मैंने सारा काम करा है, मैं बैठी कोन ठाली तेरी की तरियां। करे कराए में ना करना कोनी होंदा वो, वो फॉर्मेलिटी पूरी करनी होवा करे। फॉर्मेलिटी मैं ना करती, तू करे है। तूने मेरे ते फालतू बोले ना। ए बेटा, क्या कर लेगी? मैं तो बहुत किमे कर लूंगी। ये भगवान, तब कर दो, सिर फोड़ दो दोनों जने लाग के नाड़े। मन्ने बीच में ले ली, अर लारी चाचा चाचा करने। सुनो भी की किसे की? तू बड्डी स्याणी सै, समझा करे किमे। तो अरे बालक सै। हाँ, या ए बालक सै, तमने तो मैं 60 साल की लगा ली। ए बालक तू भी सै, तन्ने कुण कह 60 साल की होगी? फिर माड़ी बड्डी है ना तो समझा करे बेटा, ये बालक सै भी को है। माँ, या क्यों समझेगी जब इसने सर ए फोड़ना है तो? तो इब के मैं डरूं, इब फोड़ दूं सिर तो मैं तेरा। तो तेरे घर आले लखण इसे दे रखे तेरे ते। ओ, तेरे ती लखण सही दे रखे सै ना। तो तेरे घर आले ते तो घर बसाना ना सिखाया, उजाड़ना सिखाया है। ओ, तू बसान लाग रही सै ना। तो मैं तो घर बसाने लाग रही हूँ, तेरे तरियां कोनी निकम्मी। उठे तो ज्यादा जब नाक पे सूरज आ जाए। फिर तन्ने क्या दिक्कत है? काम ना होता तो वहाँ बोले। क्यों, क्या बात? 12 बजे काम करने का टाइम सै क्या? 8 बजे उठी, 12 बजे पागी, काल नू कभी उठी कोनी मारा। 8 बजे उठा, मुंह धो के करके मेरी मेकअप करेगी, जब तो बाहर निकले तू लिपा पोती करके। मेरा लोग सै जब मेकअप करूँ, तेरे के दर्द है? म्हारे तो लोग के कोनी ना, तेरा एक न्यारा लोग सै। ये बेटी, डट जाओ। ये बात बोले ना। के बात सै? मैं सिंगार बनी क्या, लेकिन सारी जान तो मार दूंगी। एक ने इज्जत ते बोले, साली सुन के आयो है गंदी। तो तेरे इज्जत करवाण के तेरे लखण है के? तू बोले क्या तू? ए, ना बोलो। ए बात साफ सीधी बात है। हाँ। सौ की एक बात है, मने न्यारी होना है। न्यारी हो तो दाऊ हो जाओ बेटी, घुलो भी क्यों? तू बहाना तो इसना चाहिए ना माँ, घुलण का। हाँ, बहाना तो ना चाहिए। मेरा दिमाग खराब ना करे। तेरे में दिमाग है, म्हारे में दिमाग क्या कोनी? बेदिमाग के जब ये लखण तेरे में। ओ। कमी। ए बेटी, डट जा, डट जा। निरभाग सी, मरती भी कोनी, मर जा तो। तू मर जा। तू मरे। बेटा, तू फिर भी समझदार सै। मैं कितनी समझदारी वाली बात करूं, मेरे बस की कोना, ठीक? ठीक सै, कुआं में पड़ जाओ, पायां बांध बांध पत्थर दोनों की दोनों। कटे रान तारी, हमने तो मरना सही। नू किस तरह बैठी है, मुंह हाथ लाई? किसा मुंह हाथ लाई बैठी सै, मेरा तो जान ना खाड़ा हो गया सै ना। जान ना खाड़ा है, बाबू ने किमे कह दी के? बाबू तो कह का था, बाबू तो कह का नहीं किमे कहनी थी। बेरा कोनी उसका, वो आपको डटन नहीं यो थाना आ रहा, ये दो घोड़ी लिए क्या है, कौन डटे? मेरा आगे घुले हैं दोनों के दोनों। बहुआ है क्या है के तो? और? इनका के बढ़ गया ये? इनका सींग जामे, सींग चौपड़ चौपड़ के प्लाट में घुल के आई सै। हाँ। उड़े लोग हांसी करवा के आई सै। फिर? इज्जत का झंडा गाड़िया ही उड़े तो, अर आड़े आके मेरा गला की घुलने। ठेठ वा जीभ नहीं बाड़ी दोनों बहुआं ने, मन्ने तो सांस है को लेट। तो रोला क्या बात का सै? रोला क्या बात का है? रोला काम का है। मैं तो कर लूँ तो सै ठीक है, हरड़ पे काम बने कोनी। स्याणी, घर में तो इतना काम भी कोनी, तू एकली करया करदी। अरे ये तो दो जणी सै, इन दोयां पै भी कोनी होवे। यो तो राग है स्याणा, देख लियो, यो काम किसा काम सै अर किसा ना सै। और घर की जगह ने तो खाड़ा बना दिया, कबड्डी घाल है आप सरी। तो तू ना समझावा ने, नु के करण ला रहे, तमने शर्म कोनी आवे? समझाओ, मन्ने तो कदी चुप रह जा, बोला ना। बोल। अरे और तो और बड़नी नहीं वाली, मन्ने न्यारी कर दे, बस इसमें एक दिन एक और रहूं। न्यारी कर दे? हाँ। किसते न्यारी हो के जे? कड़ जाई न्यारी हो के? देख ले, कड़ जाई, बात करो तो हम ही छोरा थे। छोरा तो बात करनी पड़ेगी। हाँ। बताइए तो नो सिंगी माटी ठाण लगी। बात रोणिया हो रही थी यार, बड़नी नु कहा, मैं, मेरे जोड़े कोनी कोई बोल्या। छाती कूटे थी, बड़नी बहू छोटनी का हफड़े मारे थी, छोटनी नु कहती बोली, मैं सारा धंधा करूं, बुआ नु कहा, मैं सारा धंधा करूं। मैं ये तम यो काम छोड़ दो, मैं कर दूंगी, तम घर में कारा नाम तो कार काम तो के माड़ी हो, कर लिया करो मिलजुल के कदी। हम बे, नु कहा, चुप रह जा, तू बीच में ना बोलना है, मैं टाल कर दूंगी भाई। कुआं में पड़ जाओ, पायां बांध बांध पत्थर कट जा रान तारी वहां। और तू भी के करे बता, इन्हें सोचनी चाहिए। अगर भी है ना, सासुआ का काम करा है, हाँ। तन्ने भी आराम हो, तन्ने तो सारी उम्र काम करया सै। मन्ने ते सासू समझे को माँ समझे, मन्ने तो न्यू समझे है, जाने या होए बाहर ते आके न रू घरा बढ़ रही सै। मैं तो कदे नेक ते बोले ने, कदे सुथरी ढाल कुर्सी। चमोकड़े थोड़ी जा होता। ये मैं तो किस तरह को तू ये समझा सके है उनने, मैं तो बोलदा अच्छा कोन लागू, नुगा सुथरा कहण लाग रहा है बहुआं ने। फिर बाबू तो बतला, और चाहे उन छोरा तो बतला, स्याणा मेरे बस की बात कोनी, मेरे तो जमा छाती में राह दिए दिन बहुआं। और बाबू तो के करा, बाबू तो पड़ा रहने दे, छोरा तो बतलाना पड़ेगा। बाबू के करेगा, उसने सुने ना, सांभले ना, और वो करे भी के। लेके मी वाए बस है, आप आई तो किम सुथरी बताओगा, अपने तो स्याणा ये माणस है। सै तो स्याणा है, फिर? पर वो कर के सकै सै, वो नू कह देगा भाई समझा दो, हैं? या ले इतनी कहेगा और के कहेगा वो? मैं बताऊं, मेरा कहण का मतलब ये भी कोन समझा। आपणे तै बड्डा सै, किमे राय देगा तो सुथरी देगा, अपन चाहे वो रोले करो। चल पूछ ले उननै भी। आगे लेण तो सुथरी बतावैगा। पण बात छोरयां तै बणेगी, मेरी बात सुण ले। छोरे आण दे, कड़ै जा रहे सैं, उनतै बतलावांगे। छोरयां तै कर ले, चाहे बहुआं तै कर ले, चाहे मेरे तै कर ले, चाहे सारयां नै इकट्ठे कर ले। मेरा पंडा छुटवा दे, मैं तो चेक ली जा। सारे इकट्ठे करने पड़ेंगे, नू के बात बणै सै, दोनों बहू, दोनों छोरे। अब भाई थारे काम करो तो यो घर सै, अर ना भाई म्हारी ओड़ तै किम्मे करो। और के करां बता? चैं चैं करे खोपड़ी मेरी तो। चैं चैं करे। इननै भी है ना, छाती फूक ली। सुंदरपाल है। हाँ, के करण लाग रहा बाबू तू? किमे कोन रे, ये पंखड़ी पर्दे हाण लाए ना भाई, चढ़ा ल्यो, गर्मी आण लगी। लेकिन छोरा ने खोवा, मेरे तै के चढ़्या जा पंखा, इतना ऊंचा हो रहा है। चलो ठीक सै ले, बढ़िया। ये धोई भी कोनी, धुआणी पड़ेंगी। मैं धो। मैल की। ना, तन्ने कौन कह सै धोण की? दो दो बहू आ रही। वो नीतीश गया उसने तो। रा रे। छोरा। के बात? हैं? के करेगा उसका? काम सै। तो मन्ने कह दिया तो बुला लिया तन्ने, ना तो सड़ सड़ जा था। मैं तो तेरे ते बतलाण लग गया जी, दिख्या। अच्छा, कोनी। बतला ले भी तो ठीक सै। ओ बाबू, ये दोनों बहू लड़े सैं, बता के करां उनका? फिर मैं काम करा है कोनी। तै के करा है बता, तू स्याणा आदमी सै, किमे बता। स्याणपत कड़ै रही, मेरे आली स्याणपत चल रहा है। ये छोरे ने बता के कह तू, ये खड़े छोरा तो भाई, बाट में। उन्हें समझा, वो दोनों लड़न लाग री। ये वो ना समझाऊं, ड्यूटी पे जाऊं, बताओ। और ड्यूटी भी कर ले, वो समझाणी जरूरी सै। वो खड़ा कुड़दा, उड़ै प्लाट में जा तो उड़ै, घर ना आओ तो उड़ै। बता, तेरी माँ के जी ने खाड़ा कर रखा है। देखा है ले, समझाओ। देखा है कोनी, कह उनने, कदे धर के आ रहा पातड़ा है, डट्या कोन जा धर पा। और देख, काम ते रोला करे सै, काम ते डरदी, काम तो घर में होएगा, के मोड्डे सा। तमने समझाई, मेरी माँ ने समझाई। मैं तो घणी कह दी, तेरी माँ ने तो बोलणे कोन दे। नु कहे, तू तो चुप पड़ी रह। के करा, चाला पाट दे। के करा भाई, के तो समझा ले, अरे ने नरी हो जाओ, रोज का रोला म्हारा कोनी सुहावे। हाँ, दे बता के करा? के करणा है? तो सारे सरपंच ने के बन गया तो? बन गया के, मैं के करूँ तो? ये भी घर में उड़े बाड़े में लड़े, घर न लड़े, रोज की काश अच्छी सै के? अच्छी होगी जब अगले करा है। अच्छा, तै भी नून का नहीं बोलण लाग रहा सै। नू को कह ना, अक भाई समझाऊंगा मैं। तन्ने मेरे ती एक बात कही थी। हाँ। अक बाबू तन्ने बोलने की जरूरत कोनी, दो रोटी खाए जा। मैं तो बोलता है कोनी, अपनी दो रोटी खा, तो मेरे क्यों सर पर चढ़ा भाई आके ना? ठीक सै, तू तो किम्मी ना करिए, हाँ। तो बैठा रह, मैं आपे देख लूंगा। और मेरे ना का तो भगवान सै कोनी। जा ले, तन्ने तो एक रट्टा पकड़ राख्या सै, भगवान कोनी, भगवान कोनी। तू कड़े तै आ गया बिना भगवान का? मैं तेरा बाप सूं। हाँ। ठीक है, तेरा बेटा कोनी, तू बोलने को करला ही रहे है। बोल लूंगा साचा, मेरे दिमाग खराब कर दिया। दिमाग जिसने खराब कर दिया ना, उनके गैल जाके सिर मार। मेरे ती फालतू बोलने की जरूरत कोनी ना। ठीक सै, तन्ने मेरे ती एक बात कही थी, बाबू दो रोटी खाए जा बैठा बैठा, और टेंशन छोड़ दे। मैंने सारी टेंशन छोड़ रखी है। दूसरी बात, मेरा और भगवान का कोई ना कोई रोला सै आपस का, हम आप सुलझा लेंगे। किसे का रोला कोनी, रोला तो इनका सै। इनका रोला। लड़ाई करना आओ सब। मेरे गैल तो करे है। हाँ, तेरे गेली करे, म्हारे गेली को करता ना वो, तेरे गेली बढ़िया। थारे गेली क्या, थारे गेली क्या नहीं करता, तम तो लाडले हो उसके। ठीक। नरभाग तो मैं ही। तेरे तै किम्मी कोनी हो, मन्ने करना पड़ेगा किम्मी किम्मी। हाँ, तो मानेंगे तो ठीक सै, नहीं न्यारे कर दूंगा, पड़े रहेंगे, मन्ने क्या करना है। सुंदरपाल, एक बात तो सुनेगा मेरी बात ना पूरी ध्यान तै। यो संसार साझला कुआ, एक पनियारी जा सै, हो हो के संसार बसै, तू कित न्यारी जा सै। किम्मी कोन रहन साखियां में, हैं? तू ये साखी घड़ी जा, कही जा। साखी लागेंगे मेरी तो। साखी सै। है ना? मैंने तेरे ते गलत कोनी कही, यो संसार साझला कुआ है, ठीक है, और एक पनियारी आवे और एक जावे है, ठीक सै। फिर जा ही जाए, फिर क्या करना है? ठीक सै, मैं नहीं करना तो किते। हाँ। ठीक है, जा। ठीक सै। फिर चाय पानी बना ले, बना रखी बालकां ने, पी ले, भूंडी डालना चल लिया। पी ले, मन्ने कोन सा पीनी। ठीक सै। हाय मुस्कान, रोटी खा सै के? हाँ, रोटी खाऊं थी, बोल के क्या होती? मैं कहूँ तो के थी, मैं रोटियां की पूछूं थी। तो फिर अभी तो हम न्यारे हो गए, ये बड़ा के करे तू? फिर के बात होगी बेटी, न्यारे होगी तो मैं आ कोन सकूं? तो दूसरा बेटा है, उसके धोरे चली जा। चल गई, ये भी नहीं भड़की जा है। इब गिटण देगी के नहीं? गिटण ने मैं के खोसूं हूँ? खोसने लाग रही, जब सर पावे खड़ी होगी। ले बता भाई, न्यारे होगे फिर भी कोन जीण देंदे। नू देखण आई थी के खावे के नी, कलमुही सी। नीतीश, ओ नीतीश। हाँ बो। के करे उरा बेटा? क्या हो गया? अरे किमी चा पाणी पीणी थी, किमी चा पाणी बणवा ले। के बात बाबू, इब भी जाग कोनी के तेरे? के हो गया बोड़िया, मैं के कही सै बेटा तेरे ताई? इब भी चा पाणी में लागी रहूंगी के मैं? उन तै नहीं कह सकते? उन नै कही, उन नै के न्याल कर दिए, तै न्याल करे सै, वह न्याल करेंगे। तो मैं तो फालतू में कहने की जरूरत कोनी, मेरे बस की कोनी थारी बार बार की चा। तू क्या अंदर खड़ा करवाने? भाई, तै छोटा सै। फिर छोटा तो। माँ बाप तो छोटे के सिर रहा करे हैं। तो अच्छा बाबू। बड़ली तो समझदार कोनी है, थोड़ी बहुत समझदार सै। या बेरा किस तरह बोलण लगी। ना, मैं तो बेवकूफ ही ठीक हूँ, मेरे बस की कोनी। ए बेटा, चा पाणी तो मांगा, दो रोटी मांगा, और के मांगा थारे पा? तो यही चीज उन पै मांग ले, वे भी दे देंगे। बाबू, छोटा है इसका मतलब तो। थोड़े कलह ना करा करा के। इब कलह लागण लगी, हैं? कलह है और क्या? अरे थारा के कोन करया, सब किमे करया, इब हम खारे लागण लगी तमने। सबके माँ बाप कर बाबू, तन्ने के न्यारा कर दिया? आ जा और चाल की नो। उन खा रखा है। या सुणनी रह रही थी, हैं? तेरा दादा ताई हम तो कोन बोले आज ताई नु। फिर नहीं बोले तो? दादा तो बोले कोनी। थम क्या तरह बोल देगा? ठीक सै बेटा। ठीक सै, बस या है, छोटा है तो उन्हें तल दियो कती। अरे तलन की कोनी होंदी। बाबू तलन लाग रहे हो थम। जो 5-5 मिनट में थारी उसकी चाय की सर्विस करा हम। थारे बहू बेटा फर्ज भी सै, आगे सासू ससुरा ओ सेवा बाबू, करो। तेरा निभा लिया फर्ज, हम इनको निभाना है फर्ज। उनका तो ज्यादा है। ठीक सै फर्ज बेटा। फर्ज बांध दिए फर्ज ने। मैं तो नु मेर करके आया था, अब मैं छोटना सुनेगा, बड़ला तो कोन सुने, हैं? यो तू भी इसा ए हो गया। तो सारे ही इसे हैं, माता मत कहा करो। कोई हक की तो बात तो कोन तेरी। रहते ही हम कड़े जावा। आ जा, टूटा डाके, चा बना दो, चा बना दो। तो के करा, घर तै काढ दो हमने। हम तो ना काढदे, जाओगे तो जाओगे फिर। जाओ तो के देख, ये तेरा आगे बोलण लाग रही, नहीं ना धमका कोन सके। अब तू के करण लाग रही है? पिलसण में ला अपनी चाय पत्ती नहीं लेके धर लो बैठक में। हाँ, बस यो काम करिए बेटा, शाबाश। हैं? आज के दिन जामे थे। जाम लिए, उन्हें खराब कर रखा था तो जमाए। मैं तो नु सोची थी, हैं, अगर ब्याह दिए थे दिए, हमने सुख हो जाएगा। तू के करा की मान तो सारा सुख हमें देवा के, वे कोनी, के मर गए वे? वह थारे तै ऊपर के सै वह। तो फिर बस तो माता भी मत कहा करो कि जातरवान में थमने बाबू घणा स्वाद आवे है। ठीक सै भाई, तम जो करो वो कर ल्यो। ठीक सै, ये भी खड़ा है उरे। चल, तू अपने खड़े आए सै। खून पी लिया इनने तो। मैंने सोची थी। अण ने खून पी लिया, पान पी लिया, अण का खून। ये तो अपन कैसे हैं, हमारा खून ना पीओ। ये बड़ला ने कहना है, तो वो मानना छोटने बगे, वो चाह पानी का सुख कोनी, बता, नुए जम्मे थे। क्या का सुख कोनी जाना, के बेरा था न्यू बनेगी। ये गलती हुई है अपने पे। किमी न किमी गलती तो स्याणी जरूर हुई सै। इसा तो अपन किसा बुरा भी कोन करया। ना किसे कीड़ी का भी वो कोन करया अपन तो। हाँ, बड़ा ही धर्म करया अपन तो। और घणा ही बंड्या टिंगर होए जुदे। करते तीर तगार, कोई देना लेना और के माड़ा करया था। मैं तो इसा राजी हो गया था, मैं दो छोरे हो गए हैं, और फिर ब्याह गए, मौज होगी मखा, बैठे टूक खावांगे। बैठा न सुना, मैं तो को बेड पर रोटी मांग दी ने, तो को तो धरती में बैठ के दे दे तो भी आंट कोनी, उन्होंने भी तोड़ा हो गया। रोटी तो देखी जा, ये छोरे है ना, ये बहुआ कानी बोलण लागे, रांड के गुलाम हो रहे। स्याणा गुलाम के, ये भगवान दिखे सी बन सारया ने। अर मन्ने तो इसा भी लगा, अपने दो पायां ठोड़ कोई नहीं। को दो पायां ठोड़ न, को दो रोटी लागे न, मन तो ये बता, अपने में के बनेगी? देखी जाई के बनेगी, के लिख राखी मालिक ने। मेरे तो यह चिंता हो रही है। मखा एक तो देगा, बड़ला नहीं तो छोटना देगा। वो बहू रोटी खाती, मैं चली गई, मैं देसी करी दो रोटी दे देगी। इसी गुरा के मैं पड़ी खानी लाड़ी की डाड़। के करे साड़ा खड़ी। घेटी तो की ढलन देगी कोनी, मैं तो उल्टी आ गई, मुंह मड़ा मुंह देख के। वो उसका नाम ले दे से, छोटना जाओ तो बड़ला ले दे है, बड़ला जाओ तो छोटना ले दे से। अभी तो लाठी बीच बीच आला आएगी। स्याणा न्यू के जिया जाए, हाँ, पिंड मरना पड़ा कि खा पी के। यानी ये तो दिखे है इसे, और कोई चारा भी कोनी अपने को, बता कड़े जावांगे बुढ़ापे में। देखी जाएगी, अपने सेती बनी इसी तो भगवान किसे में ना करिए। ना, इसी तो किसे में कोन बनी, सबके बेटे बहू से, सब आराम ते रह से। आराम ते नहीं तो दुकार लड़ लड़ तो दे दे, टूक तो टेम पे दे दे, टांट कोनी होंदी। हाँ, हाँ, लड़ लो चाहे, हाँ, लड़ रोटी दे दे। ठीक है। हाँ, ये करा के जी। तमने और किमे काम है कि नहीं है? बहुआं की चुगली करते रहो। ए बेटा, क्यां की चुगली करा था? अरे बाबू भी जमा लुगाई बरगा हो रहा है। ए बोड़िया, हम के कहां सां, हम दो रोटी मांगां सां। चीज है कि नहीं है? शर्म तो आती कोनी जब भी उरे बैठे हैं। तम दोनों जणे में बैठे, तमने शर्म कोनी आती है? हाय बेटी हो, टाइम पर टूक तो कोन दो, बैठे भी कोन सुहाए के? तो क्यों बैठे हुए थम? चले जाओ ना लिकड़ के, ना हम धक्के मारण सुथरे लागेंगे। ए, बोले, के बोल रहा तू? लिकड़े, ये नकटे सै, लाते ने खुद बात करे कोनी माने। के करण लाग रही तमी? खड़े हो। आए बेटा। अरे कड़े जाओ यार, नहीं बेटा। आ रही हो तो तुम डूब के मरो कि ना, क्या बात? बेटी, रोटी खाओ। डूब के मरो। रोटी, तमने हम पाणी का गिलास ना दिया, तू रोटी की बात करे। ए बहू, कड़े जाओ हमी। मरते भी कोनी। कड़े जाओ बेटा। खड़े जाओ। के तो क्या बात है? खड़े होता है। अरे जमाए जी को तो। क्या की बात है, बेइज्जती करवाओ थमे? प्रेम ने कह दो भाई। हम के कहते बाबू? हाँ बेटा, जमाए कोन बोल सको तो बहू आगे। क्यों बोल रहे? धक्के लागण रे। ए माँ, हमने घर बसाणा है। हाँ, जैसे ना। सारे कोई राखो, बेटे भी ना। जल्दी जल्दी पैर टेक लो यार, आराम से टेकण लाग रही सो। कट करो रे तारे। चल, चल अंदर, चल तू भी। आजा देवर। भगवान के घरां न्याय तो सै, फेर वारी सै। एक बार तो माणस न्यू सोच ले है, अक बेरा नी मन्नै के कर लिया अर मन्नै के पा लिया, न्यू कोनी बेरा। अब उसकी लाठी में आवाज कोनी, जब पड़ेगी ना तो बेभाव की पड़ेगी। दादा, सारी बात तो ठीक थी, पर ये न्यू कुकर बणी, धक्के कुकर लाग गए? एक बात बता बेटा, जो गलत करेगा उसके साथ गलत ही होगा। हाँ, या तो है। अरे गौवां बाड़ा फूक्या था, हिंदू धर्म में गौ माता हो है। बिल्कुल दादा। अर गौ माता का बाड़ा फूक के न गौवां न मार के के सोचें थे, अक म्हारा भला हो जाएगा? कद्दे भी ना हो बेटा। और दूसरी बात है, मेरे तो पोते थे वे, मैं उनका बुरा क्यों चाहूँ था अर क्यों मेरे बेटा का बुरा चाहूँ था? फिर मैं के करूँ, मैं मजबूर था। अर मैं जिद का न्यू कहूँ था, अक भगवान के घरां न्याय कोनी, अर इब न्यू कहूँ, न्याय तो सै उसका, फिर थोड़ा वारी करे रो, है ना, वार कर दे। ओ स्याणे माणस कहा करे, बोले, देर सवेर होया करे घड़ा पाप का फूटण में, देर सवेर हो जाया करे, घड़ा पाप का भरया हो ना फूट्या करे। फूटा तो करे। अर बेटा, एक बात बताऊं, इब घाम हो गया, जा घरां इब किमे काम कर ले, कहाणी तेरी घणी सुणा दी। ठीक है दादा, जाओ। ठीक है बेटा, जा कर ले।